सो पड़े मुसीबत बेटा, हुई सी उम्र जवान में, ओए, ओए, ओए। के सौ सौ पड़े मुसीबत बेटा इस उम्र जवान में। और कहने लगी क्या कि भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। हाय, भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ सौ सौ पड़े मुसीबत बेटा, सौ सौ पड़े मुसीबत बेटा उम्र जवान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओए होए। बहुत अच्छे। बहुत अच्छे। न्यू कहने लगी भगत सिंह की माँ कि बेटा, आज तो मेरी एक कोख सूनी हो जाएगी, लेकिन मुझे बड़ा अपने बेटे पे खुश हो रही हूं मैं कि मेरा बेटा इस देश के लिए शहीद हो रहा है, क्योंकि आज अगर एक भगत सिंह मरेगा तो कल लाखों भगत सिंह पैदा होंगे। इसलिए मुझे अपने बेटे पे बड़ा गर्व महसूस हो रहा है। क्या कहने लगी भला? हाँ। हेलो। हिंदवासी ढंग नया करेंगे। हिंदवासी ढंग नया करेंगे। बड़ाई तेरी सुना करेंगे। बड़ाई तेरी सुना करेंगे। हिंदवासी ढंग नया करेंगे। बड़ाई तेरी सुना करेंगे। शेर की माँ मन्ने कहा करेंगे। शेर की माँ मन्ने कहा करेंगे। इस हिंदुस्तान में। भगत सिंह कद जी घबरा ना तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा ना तेरा बंद मकान में। हो, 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 हो। ला, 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 ला। ला, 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 ला। और हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान देंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान देंगे, ऐ वतन तेरे लिए। हो सारी जिंदगी में तेरे गीत सुनूंगी। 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 फिर दोबारा तेरी माँ बनूंगी। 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 अगले जन्म तन्ने फिर जनूंगी। अगले जन्म तन्ने फिर जनूंगी। इसी संतान में, ओए, ओए, ओए। भगत सिंह कद जी घबरा ना तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा ना तेरा बंद मकान में। मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे। मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला माए, रंग दे बसंती चोला। और बताया, कहते हैं प्रेमी सज्जनों कि खेत में किसान और सीमा पे जवान, कि खेत में किसान और सीमा पे जवान, ये सौ सौ दुख सहते हैं सौ सौ दिन तक। तो प्रेमी सज्जनों, हमारा भी पूरा फर्ज बनता है उनको याद करना, उनको नमन करना। क्योंकि बताया कि प्रेमी सज्जनों, कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे। वाह। कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे और शहीदों की कुर्बानी को बदनाम नहीं होने देंगे। और जब तक एक भी बूंद है हमारे जिस्म के अंदर, जब तक भारत माँ का आंचल लीलाम नहीं होने देंगे। प्रेमी सज्जनों, भगत सिंह की उम्र बताते हैं ज्यादा नहीं थी, 21-22 साल की उम्र थी प्रेमी सज्जनों भगत सिंह की। बस 23 साल। 23 साल की उम्र में हंसते हंसते फांसी पर झूल गए। हमारे ये नौजवान बैठे हैं, आज के हमारे नौजवान ऐसे हो गए हैं कि देश प्रेम तो बहुत कम रह गया, आजकल के छोरी छारी में ज्यादा प्रेम हो रहा है। ताऊ जी बैठे बैठे नू कह रहे ना कि डांस दिखा दो, डांस। मतलब दो दो का डांस देख करके तेरा पेटा ना भरा। मन्ने भी कह रहा है ना कि डांस दिखा दो, छम्मा जी डांस। अभी भगत सिंह की देशभक्ति रागनी सुना रही हूँ, शायद समझ में नहीं आ रही होगी। अच्छा, नू बता, बढ़िया लग रही है? अरे रहने दे, तने कित बढ़िया लग रही है। अगर आप लोग की इजाजत हो, एक बात इनके लिए कह दूं कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? आहा। ओहो, देख सनम का नाम लेते हो राम रहीम के चेले। कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, 2 गज जमीं भी नहीं मिलेगी तुम्हारे इस तन के लिए। अरे मरना है तो मरो मेरे इस वतन के लिए, हसीना भी उतार देंगी दुपट्टा तुम्हारे कफन के लिए, तुम्हारे कफन के लिए। प्रेमी सज्जनों, मानती हूँ प्रेम होना चाहिए, लेकिन प्रेम भी हर प्रकार का होता है। माँ बेटे का प्रेम होता है, बाप बेटे का होता है, भाई बहन का होता है, जीजा साली का भी होता है, पति पत्नी का होता है, लेकिन देश प्रेम भी होना चाहिए, ये प्रेम भी जरूरी है। प्रेमी सज्जनों, कैसे तीसरी बात के माध्यम से भगत सिंह ने कि माँ के कहने लगी भला। हाँ। और धरती सुनहरी अंबर नीला। धरती सुनहरी अंबर नीला, हर मौसम रंगीला, ऐसा देश है मेरा, हो, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, हो, ऐसा देश है मेरा। अरे इसा एक गोरख धंधा बने। अरे इसा एक गोरख धंधा बने। इसा एक, इसा एक, इसा एक, इसा एक, इसा एक गोरख धंधा बने। अरे इसा एक गोरख धंधा बने। आजादी का किला चिने। अरे आजादी का किला चिने। इसा एक गोरख धंधा बने। अरे आजादी का किला चिने। भगत सिंह जैसा पूत जने। हो भगत सिंह जैसा पूत जने। कौन जहान में हुए। अरे भगत सिंह कद जी घबरा तेरा बंद मकान में हो। भगत सिंह कद जी घबरा तेरा बंद मकान में। अरे दिल दिया है जान भी देंगे है वतन तेरे लिए। हो, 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 दिल दिया है जान भी देंगे है वतन तेरे लिए। और हर कर्म अपना करेंगे, हर कर्म अपना करेंगे, है वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, है वतन तेरे लिए। प्रेमी सज्जनों, बताया जाता है कि आखिरी वो मनहूस दिन आ ही गया। 23 मार्च सन 31 में राजगुरु सुखदेव भगत सिंह को फांसी हुई थी। प्रेमी सज्जनों, बताया जाता है कि फांसी होने से पहले उन अंग्रेजों ने भगत सिंह से कहा था कि भगत सिंह, तू हमारे सामने घुटने टेक करके, हाथ जोड़ करके अगर तू हमसे माफी मांगेगा तो हो सकता है कि हम तुझे माफ कर दें। ये जो तुझे फांसी हो रही है, ये तुझे फांसी ना हो। तो प्रेमी सज्जनों, भगत सिंह ने एक बात कही थी कि अरे माफी तो वो मांगता है जो गुनहगार होता है, कि माफी तो वो मांगता है जो गुनहगार होता है और जो इस देश का गद्दार होता है। मैं माफी हरगिज नहीं मांगूंगा। कहा कि लिखा परदेस किस्मत में तो वतन को याद क्या करना, कि लिखा परदेस किस्मत में तो वतन को याद क्या करना, और जहां ऐसे बेदर्द हाकिम बैठे हों उनसे फरियाद क्या करना, फरियाद क्या करना। प्रेमी सज्जनों, कहते हैं इस दुनिया में इस क्या हुआ? इस दुनिया में जिसका भी जन्म हुआ है, एक ना एक दिन, कहते हैं जीवन सत्य है तो मृत्यु भी सत्य है। एक ना एक दिन इंसान को ये दुनिया छोड़ के जाना होता है। जिसका जन्म हुआ है उसका मरण भी है, ये सत्य है। लेकिन कहते हैं मरने मरने में भी फर्क होता है। एक तो वो मरना होता है जो पूरा देश क्या विदेश तक बात पहुंच जाती है कि फलाने का छोरा फलाना ऐसे ऐसे काम करके देश छोड़ के चला गया या देश के लिए शहीद हो गया, ये दुनिया छोड़ के चला गया। और एक वो मरना होता है कि पूरे गांव के लोग जो हों उनको भी पता नहीं चलता कि फलाने का छोरा फलाना मर गया। भगत सिंह की माँ कहने लगी, बेटा, तू इस देश के लिए शहीद हो रहा है, मुझे बड़ा अपने आप में गर्व महसूस हो रहा है कि मैंने ऐसे लाल को जन्म दिया है। और क्या बताया मांगेराम जी ने चौथी बात के माध्यम से। ओ श्री मांगेराम गुरु का शरणा। मांगेराम गुरु का शरणा। श्री मांगेराम गुरु का शरणा। मांगेराम गुरु का शरणा। मर के भी नाम अमर सै करना। मर के भी नाम अमर सै करना। मर के भी नाम अमर सै करना। ओ मर के भी नाम अमर सै करना। एक दिन होगा सबने मरना। ओ एक दिन होगा सबने मरना। एक दिन होगा सबने मरना। एक दिन होगा सबने मरना। सुख ला भगवान में। ओ भगत सिंह कद जी घबराता तेरा बंद मकान में। ऐसे नहीं, मैं चाहूंगी, इस भजन की अंतिम लाइन है, चाहूंगी जो इस देश के जो हमारे वीर जवान हैं, जो उन सभी से अगर प्यार करते हो थोड़ा सा भी, तो एक बार शहीदों के लिए दोनों हाथ उठा लो सीधे, बिल्कुल दोनों हाथ सीधे। आप उठाएंगे दोनों हाथ सीधे और जोरदार ताली बजाते हुए कहना क्या? अरे भगत सिंह कद जी घबराता।